the Lord. Hallelujah. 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 Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. वरतो दीस देवान आमकां फावो केला आज परत एकामेका आमी सांगता मेळोन एकामेका खातीर मागूंक आनी देवाची स्तुती करूंक देवाकारा दान करूंक आनी देवाचे उतार आयकूंक हो एक वरतो दीस देवान आमकां फावो केला तर सगळीं मेळोन आयज आमी देवाची स्तुती करया देवाकार दिवया आनी हे मागणें सुमेश आमी सांगता मेळोन राम राम करया बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावी आमेन आमच्या बापा सर्गीच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सकाळ जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास आज आमकां दी आनी आमचे चुकलेल्या बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार आमेन नमान मरिया कृपेन भरलेले सुमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळाचो जेजो भगेन मरिये देवाचे मोप्या खातीर उन्नती कर आतां आनी आमच्या मरणाच्या लरा आमेन महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र जसो आदी तसो आतां आनी सदां आसरो आमेन प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड तुमकां समेस्तांक ह्या मागण्याक स्वागत म्हणटा आनी समेस्तांक प्रत्येक जावन जेजूची दराळ आशिर्वादां ह्या मागण्या वेळार तुमचेर पडोवन दी तुमच्या कुटुंबाचेर पडोवन दी तर सांगता मेळोन देवाची स्तुती करया देवा करगां दिवया देवाचे उतार आमकां सांगता सर्वेस्पर देवा मुखार आमी स्तुती करया ताची आमी महिमा वाकनया तो आतां रायांचो राय धनियाचो धनी तो व्हरतो देव तो आनी तो आमचे खातीर सदांच आमचे सांगत आसून आमकां स्तुती करूंक शिकयता म्हणटा पवित्र पुस्तक आमकां सांगता दावीद रायाच्या पुस्तकां दी आनी तशेंच आमकां किर्तनाच्या ग्रंथा दी आमकां देवाचे उतार सांगता आत्म्या म्हज्या सर्वेस्पराची स्तुती कर आनी ताचे उपकार केदींच विसर नाका आत्म्या म्हज्या सर्वेस्पराची स्तुती कर आनी ताणें केल्ले उपकार केदींच विसर नाका कित्याक सर्वेस्पर देव आमकां केदींच विसरना आमकां केदींच सांडून घालिना तो आमकां जैते वंत करता ह्या संवसारांत देखून आमी ह्या संवसारांत आसा पूण देवाची दीस आमचे वयर आसा आमचे संगत आसा देखून देवाची स्तुती करया देवाक मेहरबानी दिवया कीर्तनाचो ग्रंथ 103 अध्यायांत आमी वाचल्यार आमकां सांगता 103 वर्स 1 and 2 and 3 अशें सांगता आत्म्या म्हज्या सर्वेस्पराची स्तुती कर आनी तुझे सगळे अंतस्करण ताची स्तुती करूं दी आत्म्या म्हज्या सर्वेस्पराची स्तुती कर आनी ताचे उपकार केदींच विसर नाका सगळे तुज्या अपराध तो बक्षिता चोर तुज्या पिडा तो पयस करता तुजो जीव फणांतलो तो निवारता तुज्या माथ्यार मोगस आनी काकोळीचो मुकुट घालता तुजी जीनभर आपल्या देण्याने तो तुका दादोश करता गौडच्या तरणाटपणा बरी तुझे तरणाटपण नवसरतले म्हण सांगता देखून आयच्या दिसा विशेष तरान हे आशिर्वादाय आमी जोड काण घेवया आनी देवाची स्तुती करया देवाका मेहरबानी दिवया देवाची महिमा आमी वाखाणया ನನ್ನ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತನು ನನ್ನ ಯಜಮಾನನು ನನ್ನನ್ನು ಕಾಯುವನು ನನ್ನ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತನು ನನ್ನ ಯಜಮಾನನು ನನ್ನನ್ನು ಕಾಯುವನು ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಆರಾಧನೆ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತನು ನನ್ನ ಯಜಮಾನನು ನನ್ನನ್ನು ಕಾಯುವನು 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಆರಾಧನೆ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಆರಾಧನೆ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಆರಾಧನೆ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಆರಾಧನೆ
देवाची महिमा वरती जाऊन असा सगळी सृष्टी ताणे रचली हो संसार आणि सगळे आकाश ताणे रचले आणि त्याच्या हातान केली सृष्टी सगळी देवाची स्तुती करता आमकां आवयच्या गर्भांत ताणे आपल्या सारख्या आणि स्वरूपाय सरस्व त्याची स्तुती करच्या खातीर ताका अर्घ दिवच्या खातीर संगता मेळून देवाची महिमा आमी वाक्यानी या घडी ಬರಿದಾದ ಈ ಲೋಕದಲ್ಲಿ ಭೂಮಿಯ ಗಗನವ ಉಂಟು ಮಾಡಿದ ಬರಿದಾದ ಈ ಲೋಕದಲ್ಲಿ ಭೂಮಿಯ ಗಗನವ ಉಂಟು ಮಾಡಿದ ಸೂರ್ಯ ಚಂದ್ರ ನಕ್ಷತ್ರಗಳು ಆತನನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವವು ಸೂರ್ಯ ಚಂದ್ರ ನಕ್ಷತ್ರಗಳು ಆತನನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವವು ಬರಿದಾದ ಈ ಲೋಕದಲ್ಲಿ ಭೂಮಿಯ ಗಗನವ ಉಂಟು ಮಾಡಿದ ಬರಿದಾದ ಈ ಲೋಕದಲ್ಲಿ ಭೂಮಿಯ ಗಗನವ ಉಂಟು ಮಾಡಿದ ಸೂರ್ಯ ಚಂದ್ರ ನಕ್ಷತ್ರಗಳು ಆತನನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆವು ಸೂರ್ಯ ಚಂದ್ರ ನಕ್ಷತ್ರಗಳು ಆತನನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆವು ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಆರಾಧನೆ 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 ನನ್ನ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತನು ನನ್ನ ಯಜಮಾನನು ನನ್ನನ್ನು ಕಾಯುವನು ಆಮೆನ್ ನನ್ನ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತನು ನನ್ನ ಯಜಮಾನನು ನನ್ನನ್ನು ಕಾಯುವನು ಎಸ್ ಲಾರ್ಡ್ ನನ್ನ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತನು ನನ್ನ ಯಜಮಾನ ಯು ಪ್ರೊಟೆಕ್ಟರ್ಸ್ ನನ್ನನ್ನು ಕಾಯುವನು ನನ್ನ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತನು ನನ್ನ ಯಜಮಾನನು ನನ್ನನ್ನು ಕಾಯುವನು ಭವ್ಯವಾದ ಈ ಲೋಕದಲ್ಲಿ ನನ್ನನ್ನು ನಿನ್ನನ್ನು ಉಂಟು ಮಾಡಿದ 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 ನಾನು ನಿನ್ನ ನಾವುಗಳು ಆತನನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆವು ನಾನು ನೀನು ನಾವುಗಳು ಆತನನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆವು ನಾವು ನೀವು ನಾವುಗಳು ಆತನನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆವು ಲೆಟ್ಸ್ ಆಲ್ ನಾವು ನೀವು ನಾವುಗಳು ಪ್ರೈಸ್ ಹಿಸ್ ನೇಮ್ ಆತನನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆವು ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಆರಾಧನೆ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಆರಾಧನೆ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಆರಾಧನೆ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಅಬ್ಬಬ್ಬಬ್ಬಬ್ಬಬ್ಬಬ್ಬಬ್ಬ ರಮ್ಯವಾದ ಈ ದೇಹದಲ್ಲಿ ತನ್ನಯ ಶ್ವಾಸವ ಊದಿರುವ ರಮ್ಯವಾದ ಈ ದೇಹದಲ್ಲಿ ತನ್ನಯ ಶ್ವಾಸವ ಊದಿರುವ ಆಮೆನ್ ರಮ್ಯವಾದ ಈ ದೇಹದಲ್ಲಿ ತನ್ನಯ ಶ್ವಾಸವ ಊದಿರುವ ರಮ್ಯವಾದ ಈ ದೇಹದಲ್ಲಿ ತನ್ನಯ ಶ್ವಾಸವ ಊದಿರುವ ಪ್ರಾಣ ಆತ್ಮ ಶರೀರದಿಂದ
ಯೇಸುವನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆವು. ಆಮೆನ್. ಲೆಟ್ಸ್ ಆಲ್ ಪ್ರಾಣ ಆತ್ಮ ಶರೀರದಿಂದ ವಿತ್ ಆಲ್ ದಟ್ ಐ ಹ್ಯಾವ್ ಯೇಸುವನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆವು. ಸಗ್ಲ ಕಲ್ಸಾನ್ ಪ್ರಾಣ ಆತ್ಮ ಶರೀರದಿಂದ ಯೇಸುವನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆವು. ಆಮೆನ್. ಅಖಬಬಬಬ ಪ್ರಾಣ ಓ ರೋಷದ ಕಲ ರಷ್ಯದವ ಯೇಸುವನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆವು. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಆರಾಧನೆ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಆರಾಧನೆ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಆರಾಧನೆ. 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 ನನ್ನ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತನು ನನ್ನ ಯಜಮಾನನು ನನ್ನನ್ನು ಕಾಯುವನು. ನನ್ನ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತನು ನನ್ನ ಯಜಮಾನನು ನನ್ನನ್ನು ಕಾಯುವನು. ಕಾಲಬಾಬಾ ನನ್ನ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತನು ನನ್ನ ಯಜಮಾನನು ನನ್ನನ್ನು ಕಾಯುವನು. ನನ್ನ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತನು ನನ್ನ ಯಜಮಾನನು ನನ್ನನ್ನು ಕಾಯುವನು. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಆರಾಧನೆ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಆರಾಧನೆ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಆರಾಧನೆ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ. ಶಕ್ತಿಯಿಂದ ತುಂಬಿರಿ ಶಕ್ತಿಯಿಂದ ತುಂಬಿರಿ ಶಕ್ತಿಯಿಂದ ತುಂಬಿರಿ ನಿಮ್ಮ ಶಕ್ತಿಯಿಂದ ತುಂಬಿರಿ ಶಕ್ತಿಯಿಂದ ತುಂಬಿರಿ ಶಕ್ತಿಯಿಂದ ತುಂಬಿರಿ ಯೇಸುವೆ. ಶಕ್ತಿಯಿಂದ ತುಂಬಿರಿ ಶಕ್ತಿಯಿಂದ ತುಂಬಿರಿ. ಬಿಡುಗಡೆಯು ಬಿಡುಗಡೆಯು ಯೇಸುವೆ ನಿನ್ನ ನಾಮ. ಬಿಡುಗಡೆಯು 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 ಯೇಸುವೆ ನಿನ್ನ ನಾಮದಲ್ಲಿ ಬಿಡುಗಡೆಯು. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ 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 ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ. ಆತ್ಮ ಶರೀರದಿಂದ ಯೇಸುವನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆವು. ಪ್ರಾಣ ಆತ್ಮ ಶರೀರದಿಂದ ಯೇಸುವನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆವು. ಪ್ರಾಣ ಆತ್ಮ ಶರೀರದಿಂದ ಯೇಸುವನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆವು. ಪ್ರಾಣ ಆತ್ಮ ಶರೀರದಿಂದ ಯೇಸುವನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆವು. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಆರಾಧನೆ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಆರಾಧನೆ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ ಆರಾಧನೆ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆರಾಧನೆ ಯೇಸು ರಾಜನೇ. Worship you Lord Jesus. Iloko rosha da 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 da. Thank you, Lord. Shila ba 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 ba. Thank you Jesus. Kolo godo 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 godo. Shila bara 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 bara. Thank you Jesus. Khala ga da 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 da. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. Jesus. Hallelujah. देवाची उतारम का सांगता देवाची स्तुती करची कितल्या की बरें म्हणून सांगता. कीर्तनाचो ग्रंथ 106 अध्याय 106 सांत
पहिलं वाक्य सांगता हालेलुया सर्वेस परागर घांदिया कित्याक तो बरो तसो विश्वासी मोग ससनाक तकता. सर्वेश्वराच्या महान कृत्याचे कोण वर्णन करीत, ताची कीर्ती परगट कोण सकत. कित्याक तुजे परजेसो तूं मोग करताय आनी तुज्या परजेक वायटांतलो निवारताय. ती परजा कितली बागी. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. आमी ती परजा देवान विसून काडलेलो लोक, देवाचे भुरगीं, देवाची काशा परजा आमकां जावताना आपण दिल्ले. देवाची स्तुती करची, कित्याक देवाक आराधना करचें, देवाची महिमा वाकरची. कितलें बरें म्हूण सांगता पवित्र पुस्तक. देखून पयलो वांटो विसून काडचो, आमी देवाक अर्घां दिवंक, देवाची स्तुती करूंक, देवाची महिमा वाखणूंक. तेन्ना देवाक महिमा जात आसतना ह्या संवसारांत तो आपल्या भुरग्यांचेर नदर घालता आनी आमकां पळयता. तो आमकां आपडता, आमकां गूण करता, आमकां बरी भलायकी दिता, आमकां धैर्य दिता, बळ दिता, घटाय दिता, आमकां सर्गींची जाणवाय दिता, पवित्र पुस्तकाची समजणी दिता, पवित्र आत्म्याच्या ध्यानांनी फळांनी आमकां तो भरता. देवाची स्तुती करतना हर एक बरेपण जाता आनी वायटाच्यो शक्त्यो आमचे विरोध येवचे ते कोविड इन्फेक्शन सगळें सर्वेस्पर देव सगळें हुमटून काडटा. ते आमचे तोंड पयस करता. आमकां कितेंच की बाधक जायनातले बरी तो आमकां राखून व्हरता आनी सांबाळटा. देखून देवाची स्तुती करया, देवाक आमी अर्घां दिवया. कित्याक तो मात्र हर एका महिमेक योग्य जाल्लो देव जावन आसा. तो मात्र स्तुतीक योग्य जाल्लो देव आसा. तो मात्र आराधनाक योग्य जाल्लो देव जावन आसा. ताची स्तुती करतना, ताका आराधना करतना, ताची महिमा वाकरतना थंड जावन देवाक महिमा जाता. सर आमी सगळे आज देवाची भुरगीं सांगता मेळोन देवाची स्तुती करया, देवाक अर्घां दिवया, देवाची महिमा आमी वाखणया आनी ताची सर्व महिमा तांणी केल्ली सर कृत्या ताणें आमच्या जिवितांत केल्ली अजापानी अद्भुतां मोती काडया आनी ताची स्तुती करया, देवाक आमी अर्घां दिवया. हालेलुया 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 ಮಹಿಮೆಗೂ ಗಣತೆಗೂ ಯೋಗ್ಯನು ನೀನೇ, ನಿನ್ನ ಮನ ತುಂಬಿ ಆರಾಧಿಸುವೆನು. ಎಲ್ಲ ಸ್ತೋತ್ರಕ್ಕೂ ಗಮನಕ್ಕೂ ಪಾತ್ರರು ನೀನೇ, ನಿನ್ನ ಮೇಲೆತ್ತಿ ಆರಾಧಿಸುವೆನು. ಎಲ್ಲ ಮಹಿಮೆಗೂ ಘನತೆಗೂ ಯೋಗ್ಯನು ನೀನೇ, ನಿನ್ನ ಮನ ತುಂಬಿ ಆರಾಧಿಸುವೆನು. ಎಲ್ಲ ಸ್ತೋತ್ರಕ್ಕೂ ಗೌರವಕ್ಕೂ ಪಾತ್ರನು ನೀನೇ, ನಿನ್ನ ಮೇಲೆತ್ತಿ ಆರಾಧಿಸುವೆನು. ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ. ಆಗೋರ ಶಿಲುಮೆಯಲ್ಲಿ ನನಗಾಗಿ ಜಡಿಯಲ್ಪಟ್ಟೆ, ನನಗಾಗಿ ಜಜ್ಜಲ್ಪಟ್ಟು ನಿನ್ ಪ್ರಾಣ ನೀಡಿದೆ. ಆಗೋರ ಶಿಲುಬೆಯಲ್ಲಿ ನನಗಾಗಿ ಜಡಿಯಲ್ಪಟ್ಟೆ, ನನಗಾಗಿ ಜಜ್ಜಲ್ಪಟ್ಟು ನಿನ್ನ ಪ್ರಾಣ ನೀಡಿದೆ. ಎಷ್ಟೊಂದು ಮಮತೆಯನ್ನು ನನ್ನ ಮೇಲೆ ತೋರಿದೆ, ದಿನವೆಲ್ಲ ನಿನ್ನಯ
ಪ್ರೀತಿಯ ಹೊಗಳುವೆ, ಎಷ್ಟೊಂದು ಮಮತೆಯನ್ನು ನನ್ನ ಮೇಲೆ ತೋರಿದೆ. ದಿನವೆಲ್ಲ ನಿನ್ನಯ ಪ್ರೀತಿಯ ಹೊಗಳುವೆ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೆ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೆ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ. ಯೆಹೋವ ಹೀರೆಯಾಗಿ ಅಗತ್ಯವ ತೀರಿಸಿದೆ, ಯೆಹೋವ ನಿಸ್ಸಿಯಾಗಿ ಜಯವನ್ನು ನೀಡಿದೆ. ಯೆಹೋವ ಹೀರೆಯಾಗಿ ಅಗತ್ಯವ ತೀರಿಸಿದೆ, ಯೆಹೋವ ನಿಸ್ಸಿಯಾಗಿ ಜಯವನ್ನು ನೀಡಿದೆ. ಯೆಹೋವ ಶಮ್ಮ ನೀನೇ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ನಿಂತಿರುವೆ, ಯೆಹೋವ ರಾಫ ನೀನೇ ಆರೋಗ್ಯದಾಯಕನೇ, ಯೆಹೋವ ಶಮ್ಮ ನೀನೇ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ನಿಂತಿರುವೆ, ಯೆಹೋವ ರಾಫ ನೀನೇ ಆರೋಗ್ಯದಾಯಕನೇ. ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೆ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೆ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ. ಆರಾಧನೆ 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 ನನ್ನ ಯೇಸುವೆ, ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಕರ್ತನೇ, ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಸ್ವಾಮಿಯೇ, ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಒಡೆಯನೇ, ಆರಾಧನೆ. ಎಲ್ಲ ಮಹಿಮೆಗೂ ಘನತೆಗೂ ಯೋಗ್ಯನು ನೀನೇ, ನಿನ್ನ ಮನ ತುಂಬಿ ಆರಾಧಿಸುವೆನು. ಎಲ್ಲ ಸ್ತೋತ್ರಕ್ಕೂ ಗೌರವಕ್ಕೂ ಪಾತ್ರನು ನೀನೇ, ನಿನ್ನ ಮೇಲೆ ಆರಾಧಿಸುವೆನು. Worship your name, O Lord. ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧನೆ ಮಹಿಮೆಗೂ ಘನತೆಗೂ ಯೋಗ್ಯನು ನೀನೇ, ನಿನ್ನ ಮನ ತುಂಬಿ ಆರಾಧಿಸುವೆನು. ಎಲ್ಲ ಸ್ತೋತ್ರಕ್ಕೂ ಗೌರವಕ್ಕೂ ಪಾತ್ರನು ನೀನೇ. Thank you, Lord. Thank you, Lord. Pour out your spirit on him. Pour out your spirit, O Lord. God is touching each and one of us. Hallelujah. Release your anointing. Release your power, Lord. Thank you, Lord. As we worship your name, Lord. Jesus Christ. Hira baba rakha baba hira la. Hira baba rakha la virudha baba. Hira la baba ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧನೆ ನನ್ನ
ಯೇಸುವೇ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ಮಹಿಮೆಗೂ ಘನತೆಗೂ ಯೋಗ್ಯನು ನೀನೇ ನಿನ್ನ ಮನ ತುಂಬಿ ಆರಾಧಿಸುವೆನು ಎಲ್ಲ ಸ್ತೋತ್ರಕ್ಕೂ ಗೌರವಕ್ಕೂ ಪಾತ್ರನು ನೀನೇ ನಿನ್ನ ಮೇಲೆ ಆರಾಧಿಸುವೆನು ಎಲ್ಲ ಮಹಿಮೆಗೂ ಘನತೆಗೂ ಯೋಗ್ಯನು ನೀನೇ ನಿನ್ನ ಮೇಲೆ ಆರಾಧಿಸುವೆನು ಶಿಕೋಲೋರ್ ಸಗ್ಲಿ ದೇವಗೊಂದಿಯ ಸ್ತೋತ್ರ ಹಾಲೆಲೂಯಾ ಈ ಕಾರಾತ ಶಗಬ worship your name ಈ ರೊತ್ತೋ ಶಿಗಲ ರಖಡಲ ರೊತ್ತೋ ಶೋದೋದೋದೋದೋ ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ ಸಗ್ಲಿ ಸ್ತುತಿ ಗವ್ಯ ಯಾವೆಳ ರಾತ ಶೋದೋದು ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಅಪೊಟ್ಟಿಸು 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 ನನ್ನ ಯೇಸುವೇ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ಆರಾಧನೆ ತುಂಬಿರಿ ನಿಮ್ಮ ವರದಿಂದ ನಿನ್ನಲ್ಲೇ ನಾ ಜೀವಿಸಲು ಜೀವಕ್ಕೆ ಜೀವವಾಗಿರಿ ಯೇಸುವೇ ಯೇಸುವೇ ತುಂಬಿರಿ ನಿಮ್ಮ ವರದಿಂದ ನಿನ್ನಲ್ಲೇ ನಾ ಜೀವಿಸಲು ಜೀವಕ್ಕೆ ಜೀವವಾಗಿರಿ ಯೇಸುವೇ ಯೇಸುವೇ ಪವಿತ್ರ ಆತ್ಮರೇ ಪವಿತ್ರ ಆತ್ಮರೇ ಅಭಿಷೇಕ ಮಾಡ ಬನ್ನಿರಿ ಯೇಸುವಿನ ಪವಿತ್ರ ಆತ್ಮರೇ ಪವಿತ್ರ ಆತ್ಮರೇ ಅಭಿಷೇಕ ಮಾಡ ಬನ್ನಿರಿ ಪವಿತ್ರ ಆತ್ಮರೇ ಪವಿತ್ರ ಆತ್ಮರೇ ಅಭಿಷೇಕ ಮಾಡ ಬನ್ನಿರಿ ಯೇಸುವಿನ ಪವಿತ್ರ ಆತ್ಮರೇ ಪವಿತ್ರ ಆತ್ಮರೇ ಅಭಿಷೇಕ ಮಾಡ ಬನ್ನಿರಿ ತುಂಬಿರಿ ನಿಮ್ಮ ವರದಿಂದ ನಿನ್ನಲ್ಲೇ ಜೀವಿಸಲು ಜೀವಕ್ಕೆ ಜೀವವಾಗಿರಿ ಯೇಸುವೇ ಯೇಸುವೇ ತುಂಬಿರಿ ಸತಿ ಪವಿತ್ರಾತ್ಮಚ ಅಭಿಷೇಕ ಬಲದಿಂದ pour out your anointing Lord pour out your anointing set us free amen ಜೀವವಾಗಿರಿ ಯೇಸುವೇ ಯೇಸುವೇ ತುಂಬಿರಿ ನಿಮ್ಮ ವರದಿಂದ ನಿನ್ನಲ್ಲೇ ನಾ ಜೀವಿಸಲು ಜೀವಕ್ಕೆ ಜೀವವಾಗಿರಿ ಯೇಸುವೇ ಯೇಸುವೇ ಪವಿತ್ರ ಆತ್ಮರೇ ಪವಿತ್ರ ಆತ್ಮರೇ ಅಭಿಷೇಕ ಮಾಡ ಬನ್ನಿರಿ ಯೇಸುವಿನ ಪವಿತ್ರ ಆತ್ಮರೇ ಪವಿತ್ರ ಆತ್ಮರೇ
ಅಭಿಷೇಕ ಮಾಡ ಬನ್ನಿರಿ ಹಿರ ಬಬರ ಕಲವರದ ಚಂದ್ರ Hira Baba Rakala Chandra. Thank you, Lord Jesus. Praise you. Glory, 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 glory. Hira Baba Rakka Baba Baba Baba. Hira Baba, Hira Baba Baba, Hira Baba, Hira Baba Rakka. Pour out your spirit. Baba Baba Hira Lada Baba Baba. Set us free, Lord. Hira Touch Baba each and every one of us who have gathered in this prayer session. In your mighty name we pray. Hira Baba Rakala Amoli Krakta. Baba Baba Hira Baba. Dutu Amka. Somya Dutu Amka. Set them free, Lord Jesus. Hura Baba Rakala Varaka. Dutu Amka Somya. Thank you, Lord Jesus. Praise you, glory, glory. Hira Baba Rakala Varaka. Hira Baba Rakala Varaka. ನಿನ್ನಲ್ಲೇ ಜೀವಿಸಲು ಜೀವವಾಗಿರಿ ಜೀವವಾಗಿರಿ ಯೇಸುವೇ ಯೇಸುವೇ ತುಂಬಿರಿ ನಿಮ್ಮ ವರದಿಂದ ನಿನ್ನಲ್ಲೇ ನಾ ಜೀವಿಸಲು ಜೀವಕ್ಕೆ ಜೀವವಾಗಿರಿ ಯೇಸುವೇ ಯೇಸುವೇ. Thank you Lord. Baba. ಆತ್ಮ್ಯಾಯೇ ಬರ್ತು ಅಮ್ಕಾ ಆತ್ಮ್ಯಾಯೇ आपो खा बाबा आत्म्याये सकती आमका आत्म्याये आत्म्याये Thank you, Father. Thank you, Jesus. जेसुये मुझा काळजा तुये जेसुये समर्पिया या वेळा Thank you Lord. Thank you Lord. Thank you Lord. Praise you, Lord. Glorify, mighty God. Hallelujah. Jesus. Worship, Lord Jesus. Thank you, Father. Thank you, Jesus. Thank you, Lord. Hallelujah. Hallelujah. Jesus. Jesus. सगळी यावेळेला मागया सोन्नाका. Thank you, Lord Jesus. Continue praising our Lord. Continue thanking our Lord. इखाला पारातो शदादादा. देवाची सकत यावेळेला वाळून इलो रोको तो शदोदोदोदोदोदो. हिगाला राता शदादादादा. पी बाबा बाबा बाबा. शदोदो हर्ष्या स्तुती करूया यावेळेला. देवाक स्तुती करूया. खाला बाबा आमचो देव. शिदो सत्यवन देव. खाला गारा का बाबा बाबा. पवित्र आत्मने अभिषेक माಡ ಬನ್ನಿರಿ Amen. ಯೇಸುವಿನ ಪವಿತ್ರ ಆತ್ಮರೇ अभिषेक माಡ ಬನ್ನಿರಿ. मानसिक मस्त ತೊಂದರೆ असल्या मानसिक ಒತ್ತಡ असल्या एका भावाक एका बहिणीक जेजू सुडखा दिते असा. मानसिक तरा मस्त कष्ट जातात. मानसिक तरा मस्त तांकां प्रेशर पडला देखून मतीचे या पिढेत हांव जेजू सुडखा दिते असा. एक ददल्याक आनी एका स्त्रीक देव सुडखा दिते असा. आनी एक स्त्री कोण की आपल्या पुता खातीर सैरीक खातीर मागते असा. आनी त्या पुताक बरी सैरीक जेजू फावो करता. ह्या वयच्या मागण्या ह्या वेळार आयकते असा जेजू. आनी तुमकां त्या कुटुंबाक एक बरी सैरीक बरें चेडू जेजू फावो करते असा. जेजू आशीर्वादित करते असा. हालेलुया. क्लेम करा या वेळेला. स्तुती करूया. कंटिन्यू प्रेजिंग our Lord. शिगोलो रोको थोलो बाबा. God is working. हालेलुया. एकल्याचे घर अर्ध्या रावले असा. कंप्लीट करूंक जायना आसतना अर्ध्या रावले असा. फायनान्शियली कितें प्रॉब्लेम असा असल्या एका कुटुंबाक जेजू फायनान्शियली आशीर्वाद करता. आनी ते घर कंप्लीट करूंक जेजू आशीर्वादित करता. 7 वर्सां भितर ते घर कंप्लीट करून दिता. हिरा बाबा राखाला वरदगा शंदर बरकर जीजा हुरा बाबा राखाला वरदगा शंदर बरकर बाला राखाला वरदगा शंदर बरकर बाला जीजा हिरा बाबा राखाला वरदगा
of Jesus. Akababa स्तुति करिए. Continue praising the Lord. Continue praising the Lord. देवाच्या पकड़तलो. Araka थालानी की सडनी सडाच्या पकड़. चिकोलोरो शोदो दो दो. Upward Jesus सगळ्यांग upward. परिवर्तन कर. कोलोरो को शदा दा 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 दा. शिकाला राखा थाला बरा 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 बरा. चिकोलोरो शोदो दो दो दो. एकले बामाक भुजांची दूख असा, भुजाची दूख असा. जेजू या वेळार गुण करते असा, भुजाची दूख. एक शोल्डर पेन जेजू संपूर्ण तरह गुण करते असा या वेळार. आपडते असा. हीरा बाबा रखला. हीरा बाबा रखला उरेदक चंद्र बरे. हीरा बाबा रखला जीसस जीसस. थैंक यू लॉर्ड, थैंक यू लॉर्ड, थैंक यू लॉर्ड, थैंक यू लॉर्ड. हीरा बाबा रखला जीसस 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 जीसस. रोक बाबा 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 हीरा बाबा बाबा. हीरा बाबा रखला उरेदक जीसस जीसस जीसस. दोग जण भाऊ दोग जण मागते असतात. त्यांचे बिझनेस या कोविडाद्वारे पॅन्डेमिकाद्वारे मस्त डाऊन झाले असा. जेजू या दोघांचे बिझनेस लिफ्ट करता, आशीर्वादित करता. दोघांचे बिझनेस क्लेम करणं मागा. जे कोणाची बिझनेस करतात क्लेम करणं मागा संदेश. हिरा बाबा रखला उरेदक चंद्रबर जीसस. प्रेज ग्लोरी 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 ग्लोरी. हिरा बाबा रखला उरेदक चंद्रबर करे जीसस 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 जीसस. हिरा बाबा रखला उरेदक चंद्र जीसस. थैंक यू लॉर्ड जीसस. थैंक यू लॉर्ड, थैंक यू लॉर्ड. प्रेज यू glory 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 papa. Worship your name. Jesus Jesus Jesus. Hallelujah. Papa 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 papa. Hira papa rakala आत्मने पवित्र आत्मने अभिषेक माडा बन्नीरी. येसुविना पवित्र आत्मरे पवित्र आत्मरे अभिषेक माडा बन्नीरी. ತುಂಬಿರಿ ಹೌದು ನಿಮ್ಮ ವರದಿಂದ. ನಿನ್ನಲ್ಲೇ ನಾ ಜೀವಿಸಲು ಜೀವಕ್ಕೆ ಜೀವವಾಗಿರಿ. ಯೇಸುವೇ ಯೇಸುವೇ. ಪವಿತ್ರ ಆತ್ಮರೇ ಪವಿತ್ರ ಆತ್ಮರೇ ಅಭಿಷೇಕ ಮಾಡ ಬನ್ನಿರಿ. ಯೇಸುವಿನ ಪವಿತ್ರ ಆತ್ಮರೇ ಪವಿತ್ರ ಆತ್ಮರೇ ಅಭಿಷೇಕ ಮಾಡ ಬನ್ನಿರಿ. ಹಾಲೆಲೂಯಾ ಹಾಲೆಲೂಯಾ ಹಾಲೆಲೂಯಾ. Hallelujah, hallelujah, hallelujah. Baba baba baba. Hallelujah, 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 Harga somya, harga dewa tuka, harga somya, harga tuka, harga somya, harga tuka, harga somya, harga tuka. पवित्र आत्मने पवित्र आत्मने अभिषेक माडा बन्नी. Thank you Lord, thank you Jesus, thank you Lord. Thaga baba baba. Thank you Lord, praise the Lord, glory. Thank you Lord, thank you for touching us, thank you for healing us, thank you for all the promise. Thank you for grace Lord. Thank you for healing, thank you for healing Lord Jesus. Thank you Father, thank you Continue your blessings. Thank you Lord Jesus, praise you, glory glory glory. The mighty God anoint us with your fire. Thank you Jesus. Thank you Jesus. Praise the Lord. Hallelujah. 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 एक बरी साक्ष या घडी आम्ही ऐकूया. आमच्यात मागण्याद्वारे जायते जणांक बरेपण जाता, जायते जाणां साक्ष दिवंक आश येतात. आज एक बळवंत साक्ष आमच्या मुखार आसा. ती साक्ष ह्या घडी आम्ही ऐकूया. Praise the Lord.
हांव तेल्मा पिंटो मुंबय टावन गांवांत बेळमाण मँगलोर. म्हजी पयली साकसावन आसा आमचो पूत फ्लॉयड पिंटोची. ताका सुमार 5 वर्सां तावन कोंकली शेळ आनी शिंक्याची एलर्जी आशिल्ली. ताका सकाळींची चड उपाद्र आसतले. हांव न्हू लॉकडावना निमती 10वीची एग्जाम ऑनलायन आशिल्ली देखून म्हाका मस्त भिरांत दिसतली. कित्याक म्हळ्यार 1 वराचे पेपर जाल्यार आनी सकाळींचे आवदेंत आशिल्ल्यान सुमार अर्दो वर ताका शिंको आनी शेळ जातली. हांव केन्नाय ब्रदर एलियस आनी ताचे फॅमिली कडेन आमच्या पुता खातीर मागोवंक विनंती करतले. हांव न्हू देवाचे दयेन ताची शेळ मस्त उणी जाली आनी ताका देवान ताचे पेपर बरें करून बरोवंक ताका कृपा दिली आनी ताका ताच्या 10वीच्या एग्जामींत 90% आयले. देखून धन्या देवाक हांव अर्गां दितां. म्हजी दुसरी साकसावन आसा 4 जुलयच्या 17 तारखेर नायट विजिलाय दळा म्हाका मस्त पेंकार दूख आनी पोट दूख आसलें. सुमार 10-10:30 वरार म्हाका म्हज्या पेंगडान कितेंगी एक वारें दवरल्या बरी जालें आनी म्हजी दूख मस्त गूण जाली. ह्या खातीर हांव धन्या देवाक अर्गां दितां आनी आमचे खातीर सदां नीत मागणें करच्या ब्रदर एलियस आनी तांच्या फॅमिलीक हांव देव बरें करूं म्हणटा आनी देवाची विस्तार आशिर्वादां ब्रदर एलियस आनी तांच्या फॅमिलीचेर हांव मागतां. थँक यू जीजस. प्रेज यू जीजस. वी अडोर यू जीजस. वी ग्लोरिफाय जीजस. लव यू जीजस.